लेकिन लड़का भाई बता लेबे के बा तो वो बेरा कंजूसी करब तो केहू कह दी कि दे काई है लेकिन एगो ननद के एगो कंजूस हो जाए मिल गई बड़ी लड़का होला तब सबसे ज्यादा खुशी लड़कन के फुए के होला। हाँ जी लड़कन के फुआ के खुशी होला का है सोचले कि भैया हमरा के ना आवत ले उनका फुर्सते कहां बा भतीजा हो गल तो अइबे करी भैया के धान पिटला से फुर्सत मिली तब नु आए आ दूसरा का खुशी तई होला हां कि चलो भैया ना आवत ले भतीजा आइए दूसरा का खुशी होला कि चलो 100 लिपाई मिलबे करी। हां जरूर मिली ना बबुआ हां तया धा घर लिपली ननदिया आधा में हथवा रोपलिए ला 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 रोड़ा स्ट्रिंग बन के हारमोनियम लगा धीरे धीरे प्रेम से हे ला ला ना ए भौजी लारे जनमले तो कंगनवा हो बधैया ले भोले हे भौजी तोहरा हो जाइए उधर कलश की हाथ कांगना कहियो ना खुले खुले काट ई कांगना तारा भैया के दिहल ना हो ई कांगना हमारा भैया के दिहल हो। अच्छा हो जाई का कर दिया हो एक नोटा 3 गो 10 टकिया निकलस पेटी में से आ तीनों तारा पर बिगड़ जे के कहले लो तारा भाई के कमाई एक नोटा दूसरा नोट आया रुती सारा नोट आया रुती सारा नोट ये नदी ले हुआ पना भैया के को मैया कंगनवा तोहके नहीं दे
ढेर मेहनत मत करो बसंत बाबा देखो चलो सर ओ हवा से ननद उठ के चलली तो भैया लगवा रोवेली भैया लगवा रोवेली ए भैया देखो भैया ए भैया चली चलो घरवा तेरे भी